बाखंया नां ससः अबु व भौमचा। बाखं थथे न्ह्याइ। देशं पिने पुइक च्वंगु छगू गामय् ससः अबु छम्ह व भौमचा छम्ह जक, जम्मा निम्ह जक च्वनाच्वंगु छगू परिवार दयाच्वन। इमि यक्व हे म्ये लय्‌नातःगु दु। व म्येया दुरुइ इमिसं लः ल्वाकाः छ्यनाः नं व्यापार याः। माक्व दुरु धौ नयाः हाकनं मियाः नं फुगु मखु। नयेत्वनेत यक्व हे गाःपिं जुयाच्वन। केहेँ, चि, चिकं बाहेक न्यानाः नयेमाः धइगु छुं हे मरु। थःगु बाली दुहां वयाः बाली मियाः नं थयेत गाः। थुकथं दिं हनाच्वंच्वं वन। छन्हु बुरा ससः अबुम्हेसिया छु बिचाः वल थें थः भौयात धाल, का भौमचा, झी आः गुलि थथे पाप जक यानाच्वनेगु खला? छुं धर्मकर्म नं छगू याये माल धकाः धाल। ज्यू हो अबु, छु धर्म याये हो? भौमचां न्यन। अय्‌सा झी म्ये छम्ह हे स्यानाः खुब भ्वय् नके। म्ये नं झी छेँय् माक्व द हे दु, ससः अबुं धाल। छन्हु भौमचा नाप सल्लाह यानाः भ्वय् नकेगु दिं क्वःछित। उखुन्हु दिं सुवात नं माक्व सःता हल। म्ये छम्ह हे क्वःतलाः भारी नकसां लाइगु परिकार दय्‌काः जिक्क तःजिक भ्वय् ज्वरय् यानाः नकल। उखुन्हुयात थःथितिं भिनेमचा धाक्व सःतके बिल। टोलय् च्वंपिं नं दक्वं थ्याः। धमाधम भ्वय् नइपिं झ्वः छनाः नयाच्वंबलय् न्याम्ह भिक्षु थें च्वंपिं मनूत अन भ्वजय् थ्यंकः वल। इपिं झ्वलय् च्वंबलय् क्वय् लाः वन। हाकनं भ्वय् ब्व नं इमित मथुल। अथें त्वलय् जुयाः इपिं भिक्षुत अथें दनाच्वन। उगु बखतय् भौमचाम्हेसिनं झ्यालय् च्वनाः फुक्क स्वयाच्वंगु जुयाच्वन। व भिक्षुपिं अथें वातां थनातःगु खनाः थ्व ला मखुथें जुल धकाः, का का दाजुपिं, व फकिरतय्‌त तलय् छ्वया हिँ, तलय् तयाः नके धकाः अरे यात। भौमचां धाःथें व बाबाजी न्याम्हय्‌सित नं तलय् क्वथाय् यंकाः बांलाक हे जोरजाम यानाः मानय् यानाः नकल। भ्वय्‌यागु जोरजाम यानातःगु सकतां क्वाः घसा तयाबी धुसेंलि धौ तये हल। अनंलि सिसाफुसा तयेत सिसाफुसा काः वनाच्वंबलय् लाक अन भ्वय् नयाच्वंपिं न्याम्हं फकिरत बेपत्ता। का बा, न्याम्हं हे मरु। उखें थुखें माय्‌के छ्वत, सुनानं खना मधाः। अथें क्वथाय् दुने हे दबय् जू थें जुयावन। अन ला साप हे खैलबैल जुल, भ्वय् नयाच्वंपिं नं खैलबैल जुल। छन्हुया दिनय् भ्वय् सिधय्‌काः ससः अबुम्हेसिनं भौम्हेसित धाल, झीसं ला साप हे तःधंगु धर्म याना खला भौमचा। खः खः, न्हापा झीसं गन गन वनाः थःथितिपिनि भ्वय् नये धुन, व छि ल्वःमं ला? थ्व भ्वय् नकागु ला ब्वला जक वनी थें जुल का, गनं धर्म जुइ? बुरा ससः अबुम्हेसिया मनय् नं खः थें च्वन। व बुरा धाःसा थःगु जीवनभरय् म्ये च्वयेगु, ग्वःत सुचुकेगु, सप्पा तिकेगु आदि ज्या जक यानाः नारायण धकाः ईश्वर छकः तक हे नां काये सःम्ह मखु जुयाच्वन। सुनानं व बुरायात नारायण धा धाःसा बुरां आया, आया जक म्येत हाःथें हालीगु। वया म्हुतुं ला द्यःया चाहिँ उच्चारण धइगु हे गबलें जूगु धइगु मस्यू। अथे हे जुजुं दिं बिते जुया वनाच्वन। छन्हु बुरा ससः अबुम्हेसिया सदां थें बुँइ वनेत खःमू कु कुबियाः कू नं तयाः बुँइ वनाः बुँ पालाच्वन। बुँ पालाः यंकू यंकूं न्हि फपुलिन। नयेगु जाखा धाःसा हःगु मखु। बोराइलय् नये पितिनाः प्वाः हे लज्यानाच्वन। अथें तमं छुं हे मिखां मखनाच्वन। थुखे छेँय् भम्चिं धाःसा हथाय् चाःगु मखु, मतापय् ला दाय्‌काः ला, जा, दुरु तयाः जाखं ज्वनाः बुँइ वनाः बी यंकल। बोराइ पितिनाच्वंगुलिं तं पिकयाच्वंगु लात जाखँ फुक्कं छथाय् बुँइ भुगुलुक्क मिंक प्वंकाबिल। अथे जाखँ प्वंकूगु थासय् भूमि तलय् छम्ह नाग च्वनाच्वंगु जुयाच्वन। व दुरुजा फुक्कं भूमि तलय् सरे जुया वनाः गनं गनं व हे नागया म्हुतुइ लाः वन। अहो, थ्व साःगु दुरुजा सुनां थथे जिगु म्हुतुइ प्वंके हल? आहा, क्या सवाः साः। सुनां प्वंके हःगु छकः स्वये माल धकाः मनूया रूप कयाः नागराज अनं पिहां वल। आम्कन दुरुजा छं प्वंकूगु खः ला? व नागराज मनुखं न्यन। खः, जिं हे प्वंकागु, तमं तमं व बुरां धाल। अय्‌सा जिं छन्त जय जुइमा धकाः धायेत्यन, मनुखं धाल। म्वाः, जितः जय नं म्वाः, सुं नं म्वाः, बुरां धाल। अथे नं मज्याः व मनुखं थःगु नागराजयागु रूप कयाः क्यन। छ सु? नागराजं न्यन। जिं छुं मस्यू, बुरां धाल। का म्वाःल, छन्त जिं वरदान बीत्यना, नागराजं धाल। जितः वरदान नं म्वाः, ध्यबा नं म्वाः, छुं नं म्वाः, जिगु हे माक्व दु, बुरां सुरय् जुयाः धाल। स्व बुरा, छं छु अभिमान यानागु आम? छंगु धइगु छु दु? छकः बिचाः याना स्व। छंगु दक्व सम्पत्ति छंगु हिचःति कमाइ खःसा छं बागमती चुइकाः स्व। छंगु चःति कमाइया चाहिँ सम्पत्ति खःसा व चुइका यंकी मखु, मखु धइगु जूसा चुइका यंकी। नागराजं वइत थथे धाल। बुराया थुलि खँ न्यनाः छेँय् लिहां वल। छेँय् लिहां वयाः भौम्हेसित वं धाल, स्व भम्चा, छम्ह नागराज मनू जुया वयाः थ्व झीगु सम्पत्ति झीगु हिचःति कमाइ खः ला मखु ला सीकेत बागमती चुइकाः स्व धाल। झीगु हिचःति कमाइ मखु धइगु जूसा व बागमती चुइका यंकी। यदि झीगु हिचःति कमाइ जूसा व चुइका यंकी मखु धकाः धाल धकाः कन। अले वइ भौम्हेसिनं, अय्‌सा चुइकाः स्वये माल का धकाः धाल। बुरा व भौमचा निम्हं सर्पय् चुइका छ्वयेगु तयार जुल। निम्हय्‌सिनं धन सम्पत्ति दक्व लःलः याना यंकाः बागमती क्वफात। वइगु ध्यबा फुक्कं चुइके यंकल। थुबलय् अन नागराज वयाः धाल, छं दुरुइ लः ल्वाकः छ्यनाः अधर्म यानाः दय्‌कातःगु छंगु दक्व धन सम्पत्ति छंगु हिचःतिया कमाइ मखु। उकिं छंगु दक्व सम्पत्ति चुइका यंकल, लिहां वइ मखुत। थुलि धयाः नागराज अनं अदृश्य जुल। अनंलि व बुरां नागराजया खँ मनय् तयाः स्वयेत नोक्सान मयासें धर्म मतिइ तयाः ज्या यानाच्वन। थुकिया फलं वइ न्हापा थें हे सम्पत्ति दयावल। अले बुरां न्हापा यानागु पापया पश्चाताप चायाः त्वाःछेँत हानं धुमधामं त्वाःभ्वय् नकल, दान धर्म कर्म यात। वइगु दानवीर खनाः त्वाःछेँं वइत हाय हाय यात। वइ न्हापा स्वयाः सुखं न्हि बिनावन। छन्हु बैसया कारणं व ल्वगि जुल। गज्याःगज्याःपिं नांदंपिं कविराजपिं क्यंसां उमेरया कारणं वइ ल्वय् क्वमलात। छन्हु वया थःथितिपिन्सं सी तय्‌काः नारायण वासुदेव धा धाःसां बुरां धयावया मच्वंगु कारणं यानाः वं आया आया जक धयाः लः त्वनाः प्राण त्वःतावन। दतं फुतं याकः भौमं वया काजक्रिया यानाः छन्हु भौम नं मन्त। उलिच्या बाखं थुलि।